हर पिंड च, हर शैह्र च दो चार ऐसे बंदे होंदे न, जेह्ड़ा कुतै बी रोटी होए ना, ते ओह् चली जंदे न। इक प्यो ते पुत्तर इक पिंड दे बिच इ'यो जेह् हे, भई जित्थै बी कुतै बाजा दिक्खना ना बजदा, उ'नें महाराज अंदर चली जाना, शैल कपड़े कुपड़े पाइयै ते रोटी खान लगी पौना। उसी उ'नें दिक्खेआ घर आह्लें, भी यार एह् बंदे दो कौन न, हैं जी? ते उ'नें उ'नेंगी पुच्छी लेआ, उ'नें आखेआ, "भाई साहब, तुसी कौन ओ?" ते ओह् दोए आखदे, "ऐ महाराज, तुसें सानूं निं पन्छानेआ? एह् जेह्ड़ा मुड़ा ब्हौन आए दा ना, एह् मुड़े दा दोस्त ऐ ते में एह्दा प्यो आं।" उ'नें आखेआ, "यार, स्हेई स्हेई दस्सो, तुसी कौन ओ, हैं?" उ'नें आखेआ, "महाराज, इ'यो आखा ने आं तुहानू, जेह्ड़ा मुड़ा थुआढ़े घर ब्हौन आए दा, उं'दा एह् दोस्त ऐ ते में एह्दा प्यो आं।" उ'नें त्रिये बंदे ने मुड़ियै पुच्छेआ, उ'नें आखेआ, "यार, इक गल्ल दस्सो स्हेई स्हेई, तुसी दोए कौन ओ तुसी? ते रोटी कि'यां खान आए दे ओ?" उ'नें आखेआ, "महाराज, केह् करा दे ओ? ओह् जेह्ड़ा मुड़ा ब्हौन आए दा ना, एह् मुड़े दा दोस्त ऐ ते में एह्दा प्यो ऐ।" उ'नें आखेआ, "गल्ल सुनो, कन्ने दे मुंढ देआं इक, सालेओ, इत्थै रोटी चबरी दी ऐ।"